तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह पहला पार्ट में देखे हो संगीत के कार्यक्रम, और ये हरे भोज भात खवाथे। अभी दूल्हा मन ह, जो छोटे छोटे बच्चा रथे ना, कुंवारा लड़का, ओमन ला भोज भात खवाए जाथे हमर देवांगन कास्ट म। आप मन के तरफ खवाथे नहीं ला, आप मन ह कमेंट करके बताओ। और संगवारी हो, थोड़ा से व्यस्तता के कारण मोर वीडियो ह थोड़ा से लेट जावत हेवे। तो संगवारी हो, ए तरफ भोज भात के कार्यक्रम भी चलत रहिस हे और मैं अपन भांचा के हाथ में लगात रहे मेहंदी। संगवारी हो, मोला ज़्यादा अच्छा तो मेहंदी लगाए बर नहीं आवय, अलवा जलवा काम चलाए के नाम से आ जाथे मेहंदी लगाए बर। तो भांचा के हाथ में मेहंदी नहीं लगे रहिस हे, तो लगा दे मामी करके बोलत रहिस हे, तो मैं लगात रहे हूँ। यहाँ पे एक दीदी रहिस हे, वो भजिया बांटत रहिस हे, मतलब कि जो भोज वाले जो भजिया रहथे ना, एला बांटत रहिस हे। पहली तो भजिया सिट्ठा बने संगवारी हो, अब ते मन नमकीन बना देथे, है ना, काबर कि खाए नहीं ना कोई, अब बिना नमक के स्वाद नहीं आए करके अब नमक डाल के बनाथे। यहाँ पे मम्मी ला जिद करतिस कि ते भी खा ले मम्मी करके, बट मम्मी हा नहीं खाओ ऐसे करके बोलतिस हे, गर्मी में तेल चीज़ खाना नहीं, ऐसे करके मना करत रहिस हे मम्मी हा, है ना। और मम्मी तो पहले से ही चले गई रहिस हे संगवारी हो, काबर कि घर के शादी रहिस हे करके। और मैं और पति देव हमन हा सेकंड दिन, मतलब कि संगीत के दिन हमन हा दोनों झना पहुँचे रहे हन। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, हमन नहा धो के हो चुके हैं तैयार। और अभी हल्दी खेले जाथन, सोचो नहा धो के मेकअप काबर की मेकअप पोछाही कहा दीदी हा, एक बार मेकअप करे मिलही, ठीक है। बात ऐसे नहीं है, काहे कि हमन सुबह गए रहे हैं 8 बजे खेली करके, बट बहुत ज्यादा टाइम रहिस हे, ओकर वजह से हम सोचेन कि नहा धो लेथन करके। तो अभी जाथन, अभी खेलथे करके बोलत हे, बट हमन ला पता नहीं है खेलथे कि नहीं। तो भांचा अभी कहाँ पर खाही, आज बारात रे, कल पर खाही, अच्छा है वो। और धूप तो इतना ज्यादा कर दे संगवारी हो, भयंकर धूप है, एकदम कड़क। चलो। बुद्धू बना दी सोनू, बुद्धू बना दी मम्मा गोरी ना। अच्छा, दिख रहा है वो। हैप्पी हल्दी, हैप्पी हल्दी बाबू। बाबू। बोल रहा हूँ दीदी, वो बोल रहा मामी। मतलब बस। ओके, ओके। लगा लिया बेटा? ते मामी है। ये पता नहीं दीदी, हो वाला। बस, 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 अपने वाला बोल। बहुत सारा हल्दी लगा लिए क्या हम लोग? ये तो बड़ी मम्मी के भी लगा दे। बेटू। लगा बड़ी मम्मी की। बेटू, चल फोटो खिंचा। नहीं? आपको पहला हल्दी है क्या? बोले तो। एक कनऊ बाचे के। बाच के, पी ले। तो संगवारी हो, ए जगह मैं ओरिजिनल गाना के वॉइस ला म्यूट कर दे हूँ, काबर कि कॉपीराइट क्लेम आ जाथे करके। पर बहुत ज़्यादा, बहुत, बहुत, बहुत ज़्यादा मज़ा आइस हे संगवारी हो ओरिजिनल सॉन्ग में, है ना। पर आप मन के लिए वाले सॉन्ग ला तो नहीं डाल पात हूँ, काबर कि कॉपीराइट क्लेम आ जाथे, आप मन ला बताओ, है ना। और पहली बार अपन ससुराल के शादी में जाके ये सब डांस वगैरह करे हंव मैं ह, मोर लिए फर्स्ट टाइम रहिस हे, तो बहुत इंजॉय करे संगवारी हो अपन ससुराल फैमिली में। ऐसे नहीं लगत रहिस कि मैं ससुराल फैमिली में अपन आ हूँ करके, मायके में ही आ हूँ ऐसे करके लगत रहिस हे, काबर कि मोर जेठानी, मतलब जेठानी है मोर तो, देरानी तो वहाँ कोई नहीं है। एकदम ऐसे लगत हे पूरा एकदम बहन की तरह मानथे वहाँ के मोर दीदी मन ह। और यहाँ पे वैभव बटू ला आत रहिस नींद, काबर कि बहुत टाइम हो गे रहिस हे, 12-1 बज गे रहिस हे करके, दोपहर के समय हो जाथे। दो दिन नाच रहे हैं। तो संगवारी हो, यहाँ पे हल्दी खेले के बाद में हमन सब यहाँ पे बैठ चुके हैं। देख सकते हो, पूरा क्लीन हो गया हमन के फेस, बट मैं चेहरा बस ला धोए रहे हूँ, काबर कि मैं नहा वहा नहीं रही हूँ। दो टाइम नहाना सही नहीं है वैभव बटू के लिए करके। और संगवारी हो, यहाँ पे मोर जेठानी, मोर दोनों डेढ़ सास यहाँ पे बैठे हैं। और आप मन कमेंट में पूछू भी कि दीदी ह कैसे नहीं है, ऐसे बड़े वाले दीदी तो दिखबे नहीं करते शादी में करके, बट संगवारी हो, दीदी ह कुछ कारण की वजह से नहीं आ पाइस हे, मोर बड़े दीदी ह, है ना। तो यहाँ पे छोटे दीदी, मैं, मोर जेठानी और डेढ़ सास हमन यहाँ बैठ के हमन बात करत हन। और काबर कि यहीं पे अभी दूल्हा भी निकलने वाला है, तो हम यहीं पे बैठे रहे हन, बारात अभी जाही तो यहीं पास देखबो करके। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मोर भांचा। अच्छा, बाबू बनी का? तो संगवारी हो, दोनों दूल्हा मन ह यहाँ पास निकल के खड़े हो चुके हैं। बहुत ही प्यारा लगत रहिस हे दोनों भांचा मन के लुक ह, है ना। और यहाँ पे मोर दीदी है, वो मोर सौंपे के तैयारी करत है संगवारी हो। मोर सौंपही, ओकर बाद ही दूल्हा ह बारात के लिए निकलथे। तो संगवारी हो, हमर बारात ले विदा करके तो आगे, तो हमर दीदी ह सब झन ल बिचारी नारियल ल फोड़ के प्रसाद बांटत। खिलावत ना। खिलावत। खा ले, प्रसादे खा ले, तुम ना दीदी? हाँ। एकदम गर्मी लाग गई बस। लेकिन मस्त।